रईते न बाबा हो। बार बार जा तनिया हो जा चैचा जा छाला हो पटना हो पूरना नागार में। ए श्रोता भगवान आगे माइयो तोहारे सुमारी के गई आगे बेटा के सिरा गई फूटी आई। कुटा बेन करियई गे माँ आइयो। आगे माँ मायो बेटा बंस आगे तो रे सुमे रखे के खत्ता गेले बेटा बंस एक बेटा के सिर कु कुटियई। एक बाटा ना नगर में एक माँ माइयो आगे माँ आइयो। आगे लाई ऐसा ई गई। आगे बेटा ने गई उपा अरबा। एगरा बेन कहिए एगे माँ आइयो। अब के माइयो एक की ये नजरिया के एक बेटा के गई ऊपर और मैं एक राखा बे नकारी है। एक के दरबार में महान दानी बाबू शंकर बाबू की दादी श्री भगवान के दरबार में, बाबा धर्मराज के दरबार में शानदार 101 रुपया भेजने के लिए जय हो शंकर बाबू की दादी जी की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आगे माँ आता जी आगे आजू वही के दी ना गई, आगे बेटा के मुंडी गई थी दिए ने। एक एक माँ आइयो आगे माँ माइयो एक तो रे सुबह के गे एक बेटा के पूरी सिछे हाय बई। एक आजू रे के दीना एक माँ माइयो। अबू भगवान के दरबार में महान दानी बाबू बिंदेश्री बाबू की माता जी तकान निवासी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपये के दान भेजने के लिए जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की। आगे माँ आइयो आगे आजू वह के दीना कई, आगे बेटा के मुंडी कैसी सिजावी। रखा। ए ओ मानसा सिजाविए धर्मराज बाबा। ए ओ सिजाविए ओ पोटाना यई कोरा ये नगा। भगवान हो धर्मराज बाबा, हो भगवान, तोहरे सुमर धर्मराज बाबा हो, बेटा के मान सिझाबी। रही सहाय धर्मराज बाबा हो। आए कौन ते जन्म के विधन रही हमें पपनिया हो राम राम हो रही हमें पपनिया हो राम राम। भरल जवानी में भारी दुख हमरा पड़ल हो राम। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। अब कौन चिल्ला के दुनिया में रहबो? हरिणिया, मन सिझलै कि नहीं हरिणिया? स्वामी है। हाँ। मांस के कनियोटा फरक नहीं पड़ल, सब जलावन जल गेलो। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै। अब की लाग रहबो स्वामी? गुरुदेव। हाँ हरि कहलियै सेवक। बेटा के मुंडी कूट के मांस में मिला दिले गुरुदेव। बेटा के मुंडी भी कूट के मिला दिले, लेकिन मांस नहीं सिझले गुरुदेव। मांस न सिझला? नहीं महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधु मांस नहीं सिझता, एक उपाय छे। महाराज। एक उपाय और छे हरि सेवक। कौन उपाय छे गुरुदेव? हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू अपना सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबा हाँ। और तू दहिना हाथ से मधु मांस के लारो, तबे मधु मांस सिझता। की कहलिए? हरिणिया के दहिना टांग लगा देबै? हाँ, दहिना टांग लगा दो। हम दहिना हाथ से लाड़बै। और तू दहिना हाथ से लारो, तबे मधु मांस सिझता। ठीक छै गुरुदेव, अपने के जे आदेश होते हम करे के लिए तैयार छै गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक छै महाराज। आब लागे छै हमर जीवन न बचता हरि सेवक। ठीक छै महाराज, अपने के बहुत जल्दी भोजन करा दै छी गुरुदेव। जल्दी करो। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। गुरु महाराज कहिए, हे हरिदास, हरिणिया के दहिना टांग लगा दियो चूल्हा में, अपने दहिना हाथ से मांस के लाड़ियो, मांस सीज जैते। स्वामी। हाँ हरिणिया। जो सुगासन बेटा ये संसार से चल गए, कपार में आग लाग गए स्वामी। हाँ। स्वामी, पैर जलावे में की फर्क हेतै? ठीक छै हरिणिया, गुरु महाराज बहुत बढ़िया जुक्ति लगा देलकै ये। कौन जनम के स्वामी चूक में चुकल? हरिणिया, चलो चलो, जल्दी लगावा हरिणिया। भारी दुख पड़लै स्वामी। हरिणिया। हाँ स्वामी। गुरु महाराज बहुत अच्छा जुक्ति लगेलकै ये। वही आग में जल के दुनू प्राणी भस्म भए जेबै। ठीक छै स्वामीनाथ। ए हो जैलिए के याजु दिन मारबई, मारबई हो पटना पूरा ये राम। आ ये हो किया विधाना लिखला। ये हो किया विधाना लिखला। विधाता बेटा का मारलिए आ हो। हो। नेतालो जाय छै बेदना के लिखल का हो। नेतालो जाय छै आबा लिखल का हो। भगवान हो, भगवान हो, किया ते जनम भगवान दुनिया में दिल हो, खेला धुपा लाल हो। हमारा सनय भागिन माँ, मरल जुआ जबान बेटा के मधुमांस सिझाबी। विधान किया ते जनम हो दिल हो हमारो संसार में हो। राम राम हमारो संसार में हो। राम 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 भारी विपत्ति आदल हो दुनिया संसार में। धनो चल गेलै स्वामी। हरिणिया बेटा के मांस के तनियो टा फरक नहीं पड़ैये, सब जलावन जलल जाइए। ठीक छै, हम गुरु महाराज से पूछ लै छियै हरिणिया। जाके पूछियो स्वामी। आज हाँ हरि सेवक। गुरुदेव, मधु मांस में ए पूरा पटना नगर के जलावन लगा दिलिए गुरुदेव, लेकिन मधु मांस नहीं सिझैये महाराज। मधु मांस नहीं सिझै छै? नहीं गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू गुरु महाराज से छल कर रहल छ। गुरुदेव, अब भी कहै छी कि हरिदास तू छल कह रहल छ। तू छल कर रहल छ, तोर मधु मांस नहीं सिझत। महाराज, हम अपने से कोई छल नहीं करै छी गुरुदेव। छल न करे छो? महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू अपना सती हरिणिया के तो पूछ कि कोनो चीज चोराय के रखलकै या कि नहीं। ठीक छै महाराज, हम पूछ लै छियै हरिणिया से। जरूर पूछ। हरिणिया, हाँ अपने स्वामी। कुछ चोरा के रख ले छी की? स्वामी है। हम सोचलिए स्वामी, बेटा तो संसार से चल गेले, बेटा के मरलो मुनि कुछ दिन याद के भूलैतै। जब तक याद रहते स्वामी, बेटा के मुंडियो देख धीरज बांध। अपने बेटा के मुंडी चोरा ले लिए की? हाँ स्वामी ना। हरिणिया, गुरु महाराज ई बात के जाने है हरिणिया? ई बाबा से नहीं कहम कि बेटा के मुंडी चुरा के रखल। महाराज। हाँ सेवक। हजूर, अपने के बात सच है गुरुदेव, हरिणिया बेटा के मुंडी चुरा लेलके रे महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधु मांस नहीं सिझता। महाराज। जब तक तू बेटा के मुंडी चुर के मधु मांस में नहीं देबो, तब तक तोहर मधु मांस नहीं सिझता। ठीक छै गुरुदेव, अपने जे आदेश करबै। और सुन ले हरि सेवक। हाँ महाराज। अगर एको बूंद आंख से आंसू चुभता, तोहर मधु मांस नहीं सिझता। ठीक छै गुरुदेव, आँख से आंसू नहीं बहते महाराज। की करबै, बेटा के मुंडी चूर के मांस में मिला देबै गुरुदेव? हाँ, मधु मांस में मिला दो। ठीक छै गुरुदेव, अपने जे आदेश करबै हरिदास करे के लिए तैयार छै गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, बहुत विलम्ब कर रहल छै हरि ठीक छै सेवक। महाराज। हरिणिया। हाँ स्वामी। अपने जे बेटा के मुंडी चढ़ा के रखली हरिणिया, ओकरा चूर के मांस में मिला दियो, तबे मांस सीज सकैया, नहीं ते मांस नहीं सीजते हरिणिया। और अपने आंख से आंसू नहीं बहेबै। ठीक छै स्वामीनाथ। ठीक छै, जल्दी सुना दियो। कृपया से आग्रह छै, उखड़ी एगो समाट लग के दियो। जल्दी सुना दादी। हेलो।